ट्रिपल आर, का फाइट सीन रहिस भाई, मोर छाती अभी धक धक करत हे। लगथे राजा मौली ले सेटिंग करे बर लागी साले, सेकंड पार्ट में मोइच ले हीरो बना लेगा कहीं। F for Funtoos, F for Funtoos. तैं हीरो बनबे त मैं शेर बनिहां अउ धर के तोला खोखल दहां। पहिली देख ए झगड़ा ल तैं ध्यान से। तैं एनटीआर बनबे, मैं शेर बनिहां, अउ दूनों झन के बीच म होही तहाँ के झगड़ा, मात जही करलई, पब्लिक हल्ला बोलही, अउ हमन तहाँ के उड़िया जबो आसमान म बम सही छरियात रबो, दूनों के दूनों, तहाँ के उहें भचक ल नाचबो, अउ तहाँ के नाचो नाचो कबो, नाचो नाचो, तहाँ के सब पब्लिक ध्यान से देखही, अउ थिएटर म नाचे भिड़ जही हमर संग म, अउ तहाँ के हमन भाग जबो पिक्चर ल छोड़ के दूनों झन। बाचे रे दादा, सारा पगला हे का, ए मेर आके बकर बकर करत रहिसे। ओह पगला नो है, बहुत बड़े डायरेक्टर है, उसनेच आय बाय कहानी बनाथे। ट्रिपल आर ल घलो ओइच लिखे रहिस। Thank you video देखे बर। नवा संगवारी हो, सब्सक्राइब घलो कर दहा। एंड हमर एक ठऊ चैनल हे एचआर डेविन ब्लॉग, त उहुम जावा अउ डेली ब्लॉग्स के मजा उठावा।